कहीं ए, बात सुन, बात सुन। नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हरे 21 अक्टूबर अउ आज हमन कार्यक्रम में जाने वाला हन संगवारी हो रूसे। अउ हमन हा कल विश्राम करेन यहाँ हमर ऑफिस में। अउ आओ संगवारी हो, हमन देखथन आज का चलत हे तेला। तो देखिए संगवारी, यहाँ पे दशरथ जो है अभी सूत के उठ रहा है और अभी घड़ी में बज रहा है 8। हम मंजन वंजन, दतवन वतवन सब कर लिए। ऐसा क्या? तो? हाँ, तो देखिए इधर बन रहा है, हमारे लोगों के नाश्ते की तैयारी चल रहा है इधर। और इधर देखते हैं क्रांति भैया जी जो है अपने हाथ में डोरी बांध रहा है ताकि अच्छा से हाथ का शोभा बढ़े। हाँ। यहाँ पे गुरुदेव जो है दबा के पैसा गिन रहा है। संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। आज हमन ह कार्यक्रम में निकलने वाला हन रूसे बांध ठेलकाडीह, राजनांदगांव के पास में। और कल का कार्यक्रम रहिस हे हमर पूरी चारामा में, वो कार्यक्रम कैंसिल हो चुके हे। अगर कोनो ला कार्यक्रम की जरूरत होही तो फिर जरूर संपर्क करो। अष्टमी तारीख पड़ही 22 तारीख और अष्टमी पड़ही शुभ दिन। तो निवेदन है, अगर कोई कार्यक्रम की जरूरत होही तो फिर संपर्क जरूर करो। लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, सब्सक्राइब करो हमारे न्यूज रिपोर्टर कुमार साहू के साथ में हमारे कैमरामैन खिलेंद्र कुमार बीटीएस। हमारे फिलहाल हमन अभी रुके हुए हैं छुरिया में और यहाँ पे हमारे एक दोस्त आ गए हैं, हमारे अरुण बागमारे जी। तो हमन अभी चाय पियाथे, फोन करके भाई चला चाय पीबो कहिके। फिर हमारे पुरुषोत्तम बंजारे जी और हमारे बागमारे जी, अब वो आज खाली पीली है। हमारे पास नाचा देखे जाना है। नवा फटफटी ले बर आए रहे होंडा शोरूम में, इसको पकड़ के लाया मैं इधर, चलो ऐसे करके। तो बता, नया फटफटी लेथस, का खुशी में लेथस? ये तुमला चाय पियाना है कि ले तुम? अच्छा। बाद में दूसरा चीज ये हमारे पार्टी ही है। आओ, मत डाल दे ज्यादा खर्चा में, फिर चाय पिया देते हैं। भैया। हाँ, घूस दे अरुण दे। कहा दबा कमात अभी ना तो ले दे। तो बाबू लेथस ना जी? हाँ, हमार का दादा बर लेथन का गाड़ी ला। बकथे ना। अब प्रोग्राम व्रोग्राम? प्रोग्राम हवे हे, फिर आज कैंसिल करे ना गाड़ी के नाम से। पसंद आ रहे थे, तुरंत लेके रहते हैं गाड़ी ला। तो कहाँ, अभी कहाँ के ठन अउ अभी तोर? हवे अभी चार पाँच ठन। मतलब के तारीख के दुर्गा ठंड होई जी? परसों जी। परसों मतलब काली अष्टमी। परसों, नरसों। काली अष्टमी है। मतलब 28 तक से हवे, 29 तक से दशहरा तक के है मान के चल। काली हमर कार्यक्रम खाली है अष्टमी बर। खाली? और चारामा में लगे रहिस हे, वहाँ अनुमति नहीं मिलत कि कैंसिल करवा दिस। हमर ह पूरी में है, ऐड हन, बाजार चिल्हाटी पूरी में। तो चलो संगवारी हो, चाय पीथन, उसके बाद फिर आगे दिखाथन। तो ये हमर बस में लक्ष्मी पूजा के दिन सब संगवारी मन सकला है। का विषय में बात चलत हे? कोमल भैया, हमर गांव ना एक झन आदमी नहीं, हवा बाबू, अजय बाबू है। हाँ, हाँ, हाँ। ऐसे का? अब बैठे बैठे लइका अपन नाती धरे रही, सब ऐसे बैठे के विषय में बात चलत हे। कैसे कॉमेडी जैसे मरथे। अब इकर गांव ना राम सत्ता भजत रहिस नहीं, तो राम सत्ता भजत भजत मर गए। एक ठन वीडियो आ रहिस हे, बाजा बाजा। देखे ला रही, देखे ला रही। देखे ला रही। अब कोन मोहरी वाले गरी खेलत खेलत मर गए। अरे, इधर राम मंदिर में बैठे बैठे मर गए नहीं। उनके यही में छिंतरिया में। ओसने टाइप के हमू मन मरतेन कथों। मंदिर में बैठे बैठे मर गए। सबसे अच्छा मौत है जो इसने मरथे ना, सबसे अच्छा मौत है भाई। खटिया में घिरले से अच्छा, खटिया में पचे से अच्छा ना, भगवान है तभी गोठियात ना, तीन लेके जाके। हाँ। और डगेसर के बाबू है, ये मैं बजात बजात खत्म हो भाई, ठस ठस दरिया में। सत्यम गाना कोन गई था आज के? हैं? आज के गाना कोन गई था? कोमल भैया है ना, कोमल भैया। वो तो मौत हुई कहा होता, मौत हुई कहा था ना जी। हो, हो। देहा कैसे हमन दोनों कोई चल दे वो तो संग। मोते चिरैया रे की ना। मंचे में। ऊपर अउ ओकर से बड़े सम्मान का हो सकथे मंच में रही। बहुत बड़े सम्मान। हाँ। कलाकारी लाइन में कला, कला तन्वी कर सारे जहां से अच्छा, चलो। कहां से अच्छा राम नाम सत्य है। बोलते नहीं का। ठीक है, वो बहुत अच्छा मानथे कि हमें तो इसने जो गुजरथे ना, ते जो कलाकारी लाइन में गावत गावत भी आदमी जो प्राण त्याग दिए ना। हाँ। मैं कतनो दिन सेवा बैठे रहा हूँ, कितना डोकरा हो जाते हैं, सेवा गात गात लंबा सांस पचरा लेते हैं, फट ले अटक जाती रहे। अउ ते हिरेन का चाहत हो? महूँ जल्दी लुढ़क जतो कहीं। कैसे टाइप से धान लुअत लुअत ते? भजन गात गात। गात गात। अउ ते दशरथ? हाँ? अब मोला जैसन मौत आ जाए, सब राजी है। अच्छा। आना चाहिए लेकिन। आना चाहिए क्या? आना एक दिन तो आना चाहिए। वो तो आना तो अब नहीं है, शाश्वत है, हाँ, सत्य है वो जीवन। कमल भैया, तकलीफ झेले मत लगे। हाँ, बस यही। त अइसने टाइप के मौत पाए बर ना, ओसने टाइप के करम करे लगथे। करम। है नी? अब करना है। हाँ, जैसे करम करबे वैसने तोर मिलही। हाँ। आदमी ल कोनो तड़पाबे, ते खुद तड़प तहूँ तड़पबे जी। अउ कोनो अच्छा से रहिबे, सबसे मिलजुल के, तहन तहूँ मरबे चुप ले गा। चुप ले। यही ला तो संवारना कथे गा अपन। ते विक्की बता तो। और तो अभी खेले कूदे के मारे। अभी सोचे मत। अभी नहीं सोच सकते। हाँ, सही, सही कहा। ले देख, अभी 23-24 साल चलत हे। हाँ। त संगवारी हो, हमर विक्की भाई बर ना बने अच्छा से टूरी खोज दू। हाँ भैया, हाँ। एक आध झन। फोर व्हीलर निकालो, चल ही। कहाँ जाते रहते हैं? साहू हर। बातें तो हमारे सगा पगला। देख लेबे गा। तो यहाँ तक बस में नहीं आ सकूँ कुछ। या भाई कथे। चलो यार, आगे की वीडियो बात हो गई है। महेश्वरी तैयार प्रोग्राम में जाने के लिए, और इधर संगीत वाले भी हो गए सब एकदम से रेडी। जितना भी भूल चूक था सबको आज सुधार लिया गया है। और महेश बंजारे भी हमारे वक्रतुंड महाकाय भी कपड़ों को तैयार कर रहे हैं। और अब लोग हम सब के सब निकलने वाले हैं प्रोग्राम जाने के लिए रुसे, और गाड़ी भी लग गए हैं। कांति भैया लोग एकदम खुश है, नवा नवा कपड़ा लाए हैं। एक सब एकदम फाइन, एकदम से होमवर्क पूरा हो गया कंप्लीट, परीक्षा में जाए बर तैयार है। तो चलो संगवारी हो, आज परीक्षा हॉल में मिलथन, रुसे के परीक्षा हॉल में। अब कोई डायरी वायरी घलो भुला रहे तो हमन ला याद दिला। हाँ, कौन कौन डायरी वायरी का का भुला रहे, सब याद रखे रहो। तो अभी हमर रवाना होने वाला है संगवारी हो, हमन निकलने वाला हन हमर कार्यक्रम में। अब आज हमर प्रस्तुति होने वाला है रुसे ठेलकाडीह राजनांदगांव के पास में होने वाला है हमर प्रस्तुति संगवारी हो। और यहाँ पे बस में हमर सब बड़े बड़े मास्टर जी मन बैठ चुके हैं, हमर पप्पू भैया बैठ गए हैं और दोनों दोनों पप्पू एक साथ बैठे हैं। और इधर से बुल्की तरफ से संगवारी हो, बस निकले के तैयारी छे अब। बिल्कुल निकलने वाला हन। निकलने वाला हन अब थोड़ा देर में। हाँ। अभी बस खाली है, सब जो आ जाइए अभी। तो ये सब के सब हो गए तैयार और ये हमर भाई कनक तबला वाले हरे। आइए मिलते हैं ये भोज, जो अभी पहले दुर्रे बंजारी का यार कोई खुर्दे नाचा पार्टी में जाता था, बहुत जबरदस्त बैंड बजाता था, उसको हम लोग झपट के यहाँ पे ला लिए हैं। अब इधर देखो, यहाँ पे ये बेंदरिया, अरे मतलब नोनी मन है, अच्छा सेल्फी लेवत है। नाम काबर ले हस भाई ते हा? हाँ। और उनके असली नाम है वो। हाँ, असली नाम हरे का? हाँ। Oh my God। जान डाली अब। सेल्फी ले तो माहौल शामिल करो ना सेल्फी में। तो हाँ, कैसा लग रहा है आपको अभी लोक रंजनी में नया नया आ रही हो, कैसा फीलिंग हो रहा है, कैसा रहा आपका अनुभव? लास्ट में बहुत मजा आता है जब एंडिंग होता है और हाँ। शुरुआत में बीच का बीच के राम राम। राम राम खत्म हो जाता है कभी कभी। हाँ, नहीं, अभी फर्स्ट पहला पहला हरे ना। हाँ, इसीलिए। पहला पहला हरे। और तोला कैसे लगा नोनी? एकदम अच्छा। अच्छा लगा थे? मतलब का, जी है ना, एकदम धक धक करत रहता है, हाँ, एकदम। हाँ, हाँ। हेलो। अब के ठन डुएट मिले तोला? के ठन डुएट मिले? पेड़ वाला बैग में डाले, दोनों चार जन। ये सिर्फ भैया वाला हम करे हैं। हाँ। और आवत रही, बजावत रही, हम करहूँ। मोर दू ठन डुएट है। है ना? अच्छा, तोर दू ठन डुएट है? यस। हाँ, मोर बिहाव हो जाते हैं, एकदम। अच्छा, योगिता के जगह में ते जाथस का? हाँ। हाँ। अब वीडियो करबे बोल। हाँ, हाँ। अउ ये अरे अखिलेश संगवारी हो, आज लाइव आने वाला है। 11 बजे। 11 बजे रात के समय में। अब एकर यूट्यूब चैनल के नाम है खिलेंद्र बीटीएस ना जी? दिखाओ का? हाँ, खिलेंद्र बीटीएस नहीं। एक हमन के सेल्फी बीमारी फिर से शुरू हो गए संगवारी हो। ये मतलब सेल्फी के दौरा पड़थे। तैयार हो गया। अउ यहाँ पे हमर ये हरे संगवारी हो, हमर नवा गायक लोक रंजनी के मोहित मित्र के बदला में ये आहे। अब से ये हमर कका भतीजा के चलही अब। हाँ। अउ ये हरे एकर चैनल, ये वाले चैनल में जाके आप मन हा लाइव देख सकते हो हमर खिलेंद्र भाई करे 11 बजे। ये खिलेंद्र भाई के चैनल हरे। हाँ, चलो, आप ला कैसे लगत है? आप एक ठन कार्यक्रम दे चुके हो, अपन अनुभव बताओ। बहुत उत्साह में हो अभी कि मंच देना है, दूसरा मंच। हाँ, हाँ। बहुत जबरदस्त फीलिंग है अभी। पहली मंच कैसे गिस आपके हिसाब से? अभी ठीक। संतोषप्रद। हाँ, संतोष। है ना? हाँ। वैसे भी नहीं कि एकदम बिगड़िस ते एकदम खराब। हाँ, लेकिन आज मतलब का चाहता था, आज कल से ज्यादा स्टेमिना के साथ? ज्यादा, ज्यादा स्टेमिना। ओके। आज तो पता भी चल गई। हाँ, वो तो। निकालना है मंच। अब धीरे धीरे अनुभव आ जाही ना। अनुभव, हाँ। हिरेंद्र, ए हिरेंद्र, ले निकाल दो मैं। अनुभव बताइए आपको, मतलब पहला मंच आप दे चुके हो, कैसा लगा? कौन कौन सा क्या हुआ, कैसे कैसे, मतलब? पहला मंच अभी थोड़ा सा मिस्टेक गया है। अच्छा, हाँ। तो उसको सुधारना पड़ेगा आज। अउ के ठन गाना मिले तोला? सात आठ। आठ ठो? मतलब राजा है भैया। तोर से ज्यादा है। हाँ। है नहीं? से ज्यादा है हमारा। तो सबसे ज्यादा आवाज एकरे सुने मिली, हिरेंद्र सहारे, वीरेंद्र सहारे के छोटे भाई हिरेंद्र सहारे। अउ एकदम हमार संगवारी बड़ जोरदार है। साफ सुथरा। अउ घबरा जाथे, कैमरा टीम में लेके घबरा जाथे वो। अब बंजारे जी। हाँ जी। आप बताइए। हाँ, कार्यक्रम तो बहुत अच्छा था। हाँ, हाँ। और बहुत ज़्यादा बेटर नहीं था, लेकिन फिर भी संतोषप्रद। हाँ, संतोषप्रद था। अब पहली कार्यक्रम, पहली मंच में थोड़ा से हो जाथे। साल भर के बाद आते हैं, बहुत कुछ भूल जाया रहता है। और सभी गायकों को थोड़ा सा मैनेज करना पड़ता है। हाँ, हाँ, हमरो मन के डांस वांस में घलो को, हाँ, कपड़ा लत्ता, वो सब लगातार कपड़ा लत्ता पहने में हम एकदम एक्सपर्ट हो जा रथन। हाँ। और जल्दी जल्दी पहन डरथन। अब आज थोड़ा से छोटा गिरे, मतलब बहुत ठंड में थोड़ा लेट होइसे। हाँ, लेकिन फिर भी आप मतलब बहुत अच्छा से कार्यक्रम देखे मिली, पहले से भी बेटर। अभी कहाँ, और अभी गायक मन जबरदस्त सुंदर गीत है, साल नया नया लॉन्च हो है और बहुत बढ़िया, बढ़िया। कुछ नया, हाँ। और कौन कौन से नवा गीत है लॉन्च होवत हे? मन के मिलौनी है। मन के मिलौनी, काने के दोना खोचाए रहिबे। आना मया ते कर ले, आना मया ते कर ले वो। होगे हावस मोर जहुरिया। बांधा के बाजार में ले बांधा के बाजार मा ले रहे हो बिछिया। हाँ, ये सीजन के सबसे उत्कृष्ट गीत हरे, मतलब बहुत आनंद आई सुने में। अउ का का गीत है नवा में? चुम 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 पाँव के पैरी ले सुन के मन रह जाथे। मतलब ये सब चीज की तैयारी हो गए? तैयारी हो गई, हो सकते। हाँ, कभी भी हाँ। मंच में गाए जा और वो भी चली, मतलब ये वाले गाना, जोड़ी कहाँ ते भुला गे, दिनी नाना, दिगी नाना, ठीक, ठीक। हाँ, अभी लाइन में दो तीन और नया गीत है, बहुत सारा गीत है मना। हैं? जैसे रात मन बढ़ी ना, नहीं लगे, नहीं लगे, वतिक गीत काफी हो गए सब तैयार। अब सब चघने वाला है बस में, ये दे बस में। बिल्कुल, अब हमन जाने वाला हन। ये इस प्रकार से वायु की एंट्री होती है बस में, और ये धीरे धीरे सबका एंट्री हो रहा है बस में। एंट्री फीस पटा। Entry fees. हाँ। फीस पटाओ। Ticket, ticket. हाँ। छोटा है। विमल खा दिस वा। टिकट के? टिकट के विमल खा दिस। विमल खा दिस थोड़ा एंट्री। ये दे, दे, ये अरे टिकट कटैया। ये छोटा है ये। ये काटे टिकट। त ये दे संगवारी हो, हमर मन के सफर में जाए बर सब रेडी हो गए हैं ना। क्रांति बसु जी भैया हमर करा दिखत हे। अब एकर का बॉक्स धर, अरे दादा रे, ये तो पूरा फर्स्ट एड बॉक्स है। कार्यक्रम के दौरान कोई यदि तबीयत खराब हो जात हे। पूरा ए टू जेड, सर्दी, खांसी, बुखार, हाथ पैर दर्द और फीवर, हाँ। गला में खराश होना, सब ए टू जेड रखे हुए हैं। यानी डॉक्टरी तक करथों ना। अच्छा। पूरा झंडू बाम, मंडू बाम सब। सब, सब। हाँ, ये अचानक कहीं मोच हो गए। मोच हो गए तेकर बर। तुरंत बर स्प्रे। ठीक। अब देखो, एम लिख दे हूँ, मैं मान लो जाए नहीं देत हो ना, तो लिख दे हूँ। हाथ पैर दर्द। हाथ पैर दर्द के है। अब ये दे। ये सर्दी खांसी। सर्दी खांसी। अच्छा, ये मोर फ्लेवर में आथे, देबे मोला। हाँ, तोला ज्यादा होथे, तो नाक बोहाथे। क्या खाना है बेटा? सर्दी खांसी। अच्छा। सर्दी खांसी। है हल्का हल्का। हल्का हल्का लक्षण है। हाँ। पहले से फर्स्ट एड ले रहा हूँ मैं डॉक्टर जी के पास। अच्छा, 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 अच्छा। तो यहाँ पे डॉक्टर जी इनको दे रहे हैं। और मेरे को ना सर्दी, ये देख, अरे, अरे। इस प्रकार से ये देखो कैसे कर रहे हैं ये डॉक्टर ना, अभी नवा नवा सीखती डॉक्टर हरे। अरे वैसा नहीं हो रे। अब ये देखो मन गजरी मन कैसे, कहाँ गए तुमन? हाँ? अभी तुमन ला कस के गार दी। हाँ गुरुदेव। बहिर बंद करे के नहीं है दवाई। हाँ। अब गुरुदेव के कहना है, सुनना, ए डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, ए डॉक्टर साहेब। हाँ विजय। गुरुजी, अरे, ए फोन आ गए। गुरुजी कहना है कि बहिर बंद करे के दवाई नहीं दी। हवे ना, वो एक हफ्ता नहीं होही फिर। बाल साथी। बाल साथी, बाल साथी पिया हूँ और नीलगिरी, नाक के लिए नीलगिरी डाल दूँ। इस प्रकार से हमारा सफर शुरू हो गया संगवारी हो। सब इस प्रकार से गोंजा गोंजा के जाते हैं। ये हमारा सोनू बेटा देखो किस प्रकार से गाना सुन रहा है। अउ ये लइका मन ह। महेश्वरी सर। ये देख, ये देख, ये फोटो डाले हे। अब एक रंग लिख के भेजो। हाँ, मजा नहीं आ। आज का बात है, विष्णु लोग जाते हमारे संग में। ये विष्णु रा संगवारी हो, ईशु के भाई हरे हा, ईशु के छोटे भाई हरे हा। अउ एमन पूरा सब परिवार आथे, ये दे लक्ष्मी घलोक आथे, छोटे बहनी। अउ ये सफर पूरा शुरू हो गए। ये डाकू हरे संगवारी हो, चंबल से निकल के आथे। पूरा कुकुर के आवाज। तो संगवारी हो, हमर आगमन हो चुके हे गांव रूसे में। रूसे में ईशु आ गए हे। अउ काला देख के कहा रे कहा थे? ओ my God, अच्छा, ये तो माइक के हे रे। अरे काला गंवार डरिस तेला पाएन हमन हा। एमन सब देखत हे दे। अब हमन ह भोजन करे बर जाने वाला हन। ए तरफ जाबो, अंधियार हो गए, बाद में दिखाबो। मोर चश्मा सर्च करके देखना यार, कते करके। तोर चश्मा मोला दिखत ना। काली के ये दूसरा है। अरे, अउ वो सर्च करूँ का, रहा जूम करके देखूँ। तो काहे कहीं कहीं वीडियो बने का तेरे का पहने रहे हूँ कल वाले। अउ डुग्गू के तबियत थोड़ा सा भी खराब रहथे संगवारी, ओकर पास चुप मिटका रहथे। न महेश्वरी? हाँ। दुआ करो जल्दी ठीक हो जाए। हाँ, मेरा डुग्गू बच्चा, तोर पापा देखा थे बेटा, हाँस तो। भागवत देखा थे वहाँ झारखंड ले। झारखंड के? आ गेन संगवारी हमर खाना रूम में। अब ये लइका मन मस्त देखा थे। का नाम बेटा तोर, बता तो। का नाम है तोर? हाँ, जोर में, जोर में आना बेटा, जोर में। ए पटा, ए पटा, ऐसे, ऐसे है ना? हाँ, तोर का नाम है बेटा, बता तो। डिम्पल, हमरो मन सन डिम्पल नाम के नोनी नाचे बर आथे। अउ तोर का नाम है बेटा? आना बेटा। वर्षा। वर्षा, ये है वर्षा। कौन कौन से क्लास में पढ़ते बेटा? मैं चौथी। पाँचवीं? चौथी। बहुत बढ़िया। का का नाम है इनका? एक जन के डिम्पल, भावना अउ वर्षा। अरे वाह, चलो ठीक है। हमर कर का का है जानथो? डुग्गू। हाँ, वायु। वायु। अब महू शामिल हूँ। ए, आप कोमल। ऐसा नहीं बेटा। चलो ठीक, बढ़िया। चलो, खाना की व्यवस्था देखो बेटा। हो गए है? तो चलो संगवारी हो, अभी हमन भोजन करथन, ओकर बाद में हमन हमारा कार्यक्रम शुरू करबो। ये दे ले, दूसरा दे जो। ए बिलैया ना, मैं म्याऊ म्याऊ कहाथे, वहाँ देखो रीते, एक दी आगे है। कहाँ से चिल्लाथे कहिके? महादेव। अरे यहाँ नहीं है, वहाँ पर। देखे छोड़ के यहाँ देखते, समूह देखते। बाहर घर के। ओ, ए लइका। ले गे वायु, ले गे। ले गे रे माउल रे। वायु, ले गे बेटा। बुला, बुला। ले गे यार। अब का करबो? अब का कहत रहते हैं? हाँ? इसने बैठे नहीं हो, कैसे रहते हैं, हम आप बैठ के रख सको ना? हाँ, इसने दरअसल हमला ना संगवारी यहाँ इसने आराम करो, बैठो कहिके हमला कहे यहाँ। ये लोग सबके सब खाना खाए टाइप पे बैठ गए। खाना खाबो कहिके। भारी बेइज्जती है। भारी। अभी आ गया, मतलब इंचे बैठ रहा हूँ, इंचे खाना मिली कहिके गे। अबे मन खाना खाए ए मन खाना खा, पूरा अपन अपन ला चौक आगे बोरिंग ले। ये हरे हमर आज के मंच अउ चलत हे तैयारी। हेलो, हेलो, ठीक, ठीक, हेलो, हेलो। इखर मन के रिहर्सल अभी तक से कंप्लीट नहीं होय संगवारी हो, दिन भर करे त इहाँ ले, इहाँ आए के बाद में फिर से करत हे। जीवन भर करते रही, जब कार्यक्रम लगी, तब तब इखर मन के चलते रही। हाँ, जब जब कार्यक्रम लगी, तब तब इखर मन के रिहर्सल चलते रही कहा थे। काहे, सीखना तो जीवन भर है। कैसे विष्णु भाई? हाँ, सही बात है, मैं तोर बात से सहमत हूँ। काबर कि मोर कलाकार अइसन हे, जेन थके नहीं, रात भर जगत रही, ओकर बाद दिन भर अउ बैठाथे, तैयार रथे, थके सब नहीं। एनर्जी वाले है ना? एनर्जी देने वाला मैं हरों ना। काबर के केरा खाथे? काके? काबर के केरा खाथे? केला खाओ, एनर्जी बढ़ाओ और ग्लूकोन डी। केरा खाओ, खसर खसर खांसो। नहीं, खांसी तो ओकर बर दवाई रखे ना। अभी जीवन भर एक लिस्ट बने चली हो। संगवारी हो, आज के हमर कार्यक्रम हो गे समाप्त। अउ आज बड़ मजा आए। अउ काबर मजा आए, काबर मैं दू तीन ठन ग्रुप में गे रहेंव, वहाँ दिन में जात रहेंव, ओकरे पास मजा आए मोला। कैसे सोनू, तोला कैसे? तबाही, आज के तो फुल जबरदस्त। मोर दिल दीवाना में आज इतना दिल से रोए हूँ, सही कहत हूँ, आज लगिस सही ढंग से दिल से रोए हूँ। मोर गला पूरा सत्यानाश हो गया। सबो झन ला जय सिया राम भैया, अभी कपड़ा बॉडी दिखात हे बंदा। हाँ, यहाँ से टाइट हो गए। आओ हिरेन, एक बार और तो बता दो, मोर आमाटोले वाले में थोड़ा से। तो संगवारी हो, हमर से खास मिले बर आए, बोरीडीह से ना भैया? हाँ। का नाम है भैया? सुरेश। सुरेश, सुरेश साहू। सेन, सेन। सेन, अरे वाह। तो हमर सुरेश सेन भैया जी हमर से खास मिले बर आए बोरीडीह से। और आप वीडियो देखते हो भैया? हाँ। अच्छा। तो संगवारी हो, ये संगवारी मन हा हमर से विशेष मिले बर आए। कहाँ से भैया? जंजगिरी। जंजगिरी अंडा। अब बहुत दूर से आए भैया मन हमर से मिले बर, तो वीडियो वगैरह देखते हो भैया? हाँ। तो ये भैया